बस चलत हे, रोज सुबेरे होवत हे, फिर शाम होवत हे, फिर सुबेरे होवत हे, फिर शाम होवत हे, फिर सुबेरे, फिर शाम, इसने कुछ समझ में नहीं आई यहाँ तो। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी हमन मस्त कॉलेज जाए बर दोनों झन शंकर में तैयार हो गए सुबेरे सुबेरे मस्त फटाफट से, काबर कि कॉलेज जाना रोज के जरूरी है ना। कल संडे, कल मस्त आराम करबो दबा के वाले, कल एक ठन मस्त वाला सरप्राइज मिलही, एक नंबर वाले, कल मस्त चीज रही। और आज संगवारी मैं बना रहे हूँ गाजर के हलवा, भात और साग दोनों बन गए। तो अभी तो फिलहाल में गाजर के हलवा मस्त नाश्ता करने के बाद जात हन सीधा कॉलेज। आज तो खूब मजा आ गया। अब चलो कॉलेज चलथन, ओकर बाद तो अब तहान भात वात के देखे लगी। कल तो नहीं खा रहे ना, आज सुबेरे बना के रख दे हूँ, काबर कि आके सीधा खाना खाबो इसे कहिके। चलो निकलथन भाई, कॉलेज बर लेट तक हो गए ना आज। तो अभी संगवारी हो मस्त यूनिवर्सिटी ले आथन वापिस, क्लास व्लास करके एक नंबर वाले मस्त। अब देखो पक्की सड़क बने है मस्त, अभी तो मतलब खैरागढ़ अभी चमकत है धीरे धीरे मस्त एक नंबर। अब एती मंदिर है, जय माँ दंतेश्वरी। चलो मस्त चलथन रूम फटाफट से। तो संगवारी हो, अभी हमन मस्त एक नंबर रूम पहुंच के सो पी के मस्त, मतलब सो गे रहेन, खाना पीना खान, ओकर बाद सीधा सो गे रहेन खतरनाक वाली में। ओकर बाद फिर उठे, तहन मूवी वूवी देखेन शंकर में। और ये देखो, ये ट्राई करत रहिस अपन ड्रेस ला, नया ड्रेस लेके आए ना, तो देखो बाबा जी असन दिखत हे। के ड्रेस देखो, पूरा बाबा जी बने फिरे हे तो एक नंबर वाले। और संगवारी हो, मैं तो सुते रहे, दोनों झन टीवी, मतलब इसने मोबाइल देख रहे हैं, का बोलथे ओला, पिक्चर मस्त वाले। ओकर बाद एती खाना सब्जी मन बचे छे सब्जी, तो आज शाम के तो नहीं बनाने लगी, इसी मोला लगत हे, लेकिन चावल तो थोड़े से एकदम, तो चावल बनाए बर लगेगा। चावल भी ज़्यादा बनाने नहीं लगी, थोड़े से बचे, आधा बनाओ, तहान हो जाही मस्त दोनों झन बर, अउ का एक नंबर वाले। अउ संगवारी हो, यहाँ खैरागढ़ में कैसे दिन निकलथे पता नहीं चले। सुबेरे ले ब्लॉग स्टार्ट करथों, एक दो वीडियो बनथे, शाम हो जाथे। कैसे करथों, का करथों, मैं खुद समझ से बाहिर हूँ। मोर दिन कैसे चलत हे, का चलत हे, तेन ह खुद बेहोशी खा लेथे। कहाँ जात हे, का जात हे, जिनकी कुछ नहीं पता। बस चलत हे, रोज सुबेरे होवत हे, फिर शाम होवत हे, फिर सुबेरे होवत हे, फिर शाम होवत हे, फिर सुबेरे, फिर शाम, इसने कुछ समझ में नहीं आई यहाँ तो। तो अभी संगवारी हो, मैं अउ शंकर मस्त रेडी हो गए हन दोनों झन, अउ जात हन अभी हमन मस्त घूमे बर, इसने पैदल पैदल वॉकिंग करे बर, काबर कि दिन भर घरे अंदर रहन, तो एकदम अजीब से लगे। कॉलेज जाहन, ओकर बाद तो रूम में अंदर रहन, एक दरवाजा के बाहर नहीं निकले रहन। अउ एकदम रात तक हो गए, काबर कि एकदम रूम ला बंद करके पिक्चर देखत रहे ओकरे सेती। लेकिन चलो अब मस्त चलथन थोड़े बहुत इसने घूमे बर बाहर, थोड़े बहुत टहलबो ना तो थोड़ा सा अच्छा लगे माइंड। वैसे भी कैसे कैसे लगथे ना अंदर रहे में। अब ठंडा दो दिन एकदम बढ़ गए संगवारी हो, पहली का अपेक्षा फिर बढ़ गए, फिर कम होथे, फिर बढ़ती है ठंडा, कैसे समझ से बाहर। तो अभी संगवारी हो, मस्त घूमे बर निकल गए हन, अउ पूरा नाइट हो गए, कुछ नहीं दिखत, सब करिया करिया दिखत हे। तो फिर मस्त चलो इसने वॉकिंग कर रहे थे थोड़ा बहुत एती ओती, अउ का, ओकर बाद तो रूम वापस जाना छे, तो पहले मस्त घूम लेथन। अउ तो अभी संगवारी हो, मस्त घूमत घामत आ गए हन इसने मार्केट तरफ। ओ दे डेढ़ू तक घूम जात हे मस्त एक नंबर वाले। तो चलो मस्त घूमथन हमका पूरा मार्केट ला। तो अभी हमन मस्त मार्केट अंदर कुछ कुछ खरीदी करत करत मस्त घूमत हन। ए दे अब्बड़ अकन का का खरीद रहे, मेन एकर चप्पल खरीदे हन, अउ कल एक ठो मस्त सारा नाश्ता बनाना, ओकर बाद सामान खरीदे ला रहे, तो वही चीज ला खरीदे हन मस्त। अब चलो घूमथन गलियों में यहाँ के। तो अभी हमन आगे हन संगवारी हो मस्त खैरागढ़ के गलियों में एदे। और जब हमन फर्स्ट ईयर या फिर सेकंड ईयर में ना, हाँ, सेकंड ईयर। सेकंड ईयर में हमन आ रहे हैं ना संगवारी, तो ए एरिया पूरा घूमत रहे ना, तो 3 है कि 4 घंटा यही वाली गली गली में फंस गए, पता है? मतलब हमन ला जाना रहिस कोनो तरफ दिखात है, रूम ला दिखात, हाँ, जयराम के रूम जाना रहिस हमन ला, और ओकर रूम रहिस ए गली में, ए गली में अंदर, और हमन पूरा राउंड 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 घूमत रहे, हमन ला गली च नहीं मिलत भाई, कौन गली में जाना, कौन गली, और यही में आगू में सामान रखे रहे हम, लेकिन हमन ला एको ठन गली नहीं मिली। अइसने एकदम घूमत रहेन, घूमत रहेन, घूमत रहेन, ओकर बाद जयराम ल फोन करें, तब वो आइस तहन बताइस कि एती आना है, ऐसे आना है, ऐसे की। अभी हमन आ गए मस्त हाईवे रोड में एक नंबर, जस्ट सामने मंदिर, और एक कवर्धा रोड है, तो यहाँ हमेशा ओकर सेती गाड़ी मन पूरे चलते रहिथे, टुडुंग टुडुंग, एक दो, एक दो, ऐसे करके। और इही मन मस्त दुकान मन है एक नंबर वाले। चलो मस्त घूमथन, हमर काम है घूमना, का मस्त शाम मूड फ्रेश करना है मस्त। अभी संगवारी हमन मस्त घूमत फिरत आ गए हन ग्राउंड में एक नंबर वाले, और ये देती है ग्राउंड सब तरफ एकदम मस्त चमचमात हे। और यहाँ तो मैच होवत हे, तो एक नंबर लगे हे, का का नहीं पता। और सुबह में आथे यहीं मेरे मस्त वीडियो अपलोड करे बर। यहाँ मस्त अच्छा नेट चलथे, रूम में एक बैला गाड़ी असन नेट चलथे, मतलब पूछ लो कैसे। एकदम ना के बराबर। यहाँ बढ़िया चल, 1 केबी तक नहीं चलता है। तो चलो अभी मस्त यहाँ 10-15 मिनट बैठबो, ऐसे मूड बने हे हमर, तो देखथन का होथे तेन ला। काबर कि खाना तो बनाना है नहीं, खाना तो वैसे भी खा पी डरे जितना खाना है तेन ला। अउ खाना बचे है, सब्जी तो बचे है, तो दाल अउ खाना थोड़े से चढ़ा लगी। तो ज्यादा टाइम नहीं लगेगा, मगर स्थिति कल के लिए पेट खाली कर रहे हैं बस। हाँ। कल हमारा कुछ प्रोग्राम बन रहा है, इसलिए। हाँ, कल के मस्त वाले प्रोग्राम बने थे ना, ओकरे सेती। तो अभी संगवारी हो, हमन मस्त बैठ गए हन ऊपर में सीढ़ी में। हमारा प्लान रहिस नीचे ग्राउंड में बैठे के, लेकिन ना, वो मेर एकदम मतलब घास वास कुछ जगह नहीं है और धुर्रा तो बहुत ज़्यादा है, ओकरे सेती यहाँ ऊपर में बैठे हैं सीढ़ी में। मतलब कोनो नहीं है, पूरा खाली बस हमी मन बस हन। तो अभी संगवारी हो, हमन मस्त एक नंबर का बोलथे ओला ग्राउंड में बैठे रहे ना बड़ देर ले। अउ मस्त देखिए दोस्त वोस्त मन कर फोन करत रहे, जेन पुराना पुराना दोस्त मन है ना, मतलब जिकर मन से बात नहीं हो पाए कॉलेज के चक्कर में दिन भर, ओकरे सेती आज करत रहे मस्त सब झन से बात। अउ अभी हमन जाथन वापिस रूम, दोनों झन शंकर रूम में। चलो मस्त चलथन रूम भैया, अब खाना वाना तको बनाए लगी मस्त वाले। तो अभी संगवारी हो, हम मस्त एक नंबर रूम पहुंच गए हन और रूम पहुंचते साथ फटाफट से खाना वाना चढ़ा डरे हन। तो एदे मस्त एती भात तको बन गए और दाल तको एक नंबर मस्त बन गए। और दाल ला भिगा के रहे हूँ तो मस्त चूर गए एक नंबर। तो चलो अब मस्त फटाफट से बैठथन खाना खाए बर एक नंबर वाले। तो अभी संगवारी हो, मैं मस्त खाना खाए बर बैठ गया हूँ और शंकर ह थोड़ी देर बाद बैठो कि सुखा बर के भूख नहीं लगत हे के। तो एदे मस्त दाल भात सब्जी अचार सब मस्त एक नंबर है। चलो अब मस्त खा लेथन फटाफट से खाना ला। तो संगवारी हो, अभी मोर खाना पीना मस्त एक नंबर हो गए। और ये शंकर के तो खाना पीना हो गया। और ये तो मस्त पिक्चर देखत हे, का पिक्चर देखत हे नहीं पता, हेडफोन लगा के देखत हे। और मैं यहाँ एडिटिंग करहूँ अभी, और सेती वो हेडफोन लगा रहे मस्त एक नंबर वाले। और एकदम रात हो गए संगवारी हो, कैसे रात होथे सुबह होथे कुछ पता नहीं चलत हे। यहाँ तो खैरागढ़ में एक नंबर जैसे चलत हे, चलन देथे मस्त। वैसे भी कल छुट्टी है, तो कल एकदम मस्त वाले पार्टी करबो, तो कल के ब्लॉग जरूर देखो संगवारी हो। मतलब कल फुल मजा ही एक नंबर वाले मस्त। और वो मतलब कल जे लकड़ी लाए ना, ओला कल जलाबो। मतलब कल के ब्लॉग में देखे हो, मैं लकड़ी लेके आए रहे हूँ दोस्त मन सन, तो लकड़ी मैं कल जलाहूँ, ऐसे कहा था। तो चलो संगवारी हो, अब मैं करत हूँ मस्त सुते के तैयारी, काबर की ना एकदम जोर से थक लगत हे और नींद तक आत हे, झपकी झपकी आत हे। और ये ब्लॉग ले तो एडिट करने हैं अभी, लेकिन आँखी तो एकदम सुतो सुतो ऐसे कहा थे, कोई नहीं, एडिट हो जी 10 मिनट के तो ब्लॉग है रे, ज़्यादा टाइम नहीं लगही। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ल हम करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। जाता है थोड़ा। ये देखो, यहू सुते के तैयारी करत हे। सो जा, सो जा, सो जा।